थिए पियो, गुज़रां पियो, शई लॻल आहे, पाणी कोन्हे यार। असांखे पाणी जो कतरो न मिले। अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम अस्सलाम साईं। साईं मसरूर अहमद खोसो साहब। जी साईं, जी जी। तव्हां केरु साईं? सैयद हसनैन शाह बुखारी मीरपुर माथले जो सोशल ॻाल्हायां पियो बाबा। शाह शाह साहब ख़ुशि आहियो? ख़ैर आहे? तबियत ठीकु आहे? साईं अल्हम्दुलिल्लाह। भाउ जो बाबा ख़ैर आहे? तबियत कमु हुयो, माना सवाब जे ख़ातिर कमु हुयो। जी जी जी। ही आरो प्लाट मीरपुर माथले में ज़िले घोटकी जे हेडक्वार्टर सिटी शहर मीरपुर माथलो। तव्हांखे ख़बर आहे ज़िले घोटकी जो डिस्ट्रिक्ट शहर हेडक्वार्टर आहे मीरपुर माथलो। जिते डीसी साहब रहे थो, जज साहब रहनि था, काफ़ी असांजा ऑफिसर हिते मीरपुर माथले शहर में रहनि पिया। जी जी बिल्कुलु बिल्कुलु। ऐं ही शहर जो मेन पॉइंट हेडक्वार्टर जो आहे मीरपुर माथलो इकबाल पंप। जी जी बिल्कुलु ॾिठल आहे। जेको 3 साल मुंहिंजे ख्याल अंदाज़ में 3 साल थी विया आहिनि। आरा प्लाट जेका आहिनि, हिकिड़ो आरो प्लाट हले पियो। अच्छा अच्छा। जेको पंहिंजो मुख्तियार कार ऑफिस वटि हे इकबाल पंप पर आहे। इन जूं कुझु प्लेटां जेकियूं आहिनि चोरी थी वियूं आहिनि। ऐं टोंटियूं जेकियूं आहिनि तव्हांखे ख़बर आहे पितल जूं आहिनि। इहो केतिरो माना महांगियूं आहिनि। अलाए चौकीदार मिली सिली हुननि सां गॾु उहो गुम कराए छॾियूं। अलाए पंहिंजे घर में इस्तेमालु करे थो, उहो अलाह खे ख़बर। जी जी बिल्कुलु। असां अखियुनि सां न ॾिठो आहे। बाक़ी उन जी शयूं गुम थियल आहिनि। ऐं उन जे लाइ असां हिकिड़ो तव्हांखे सिलाई कमु आहे, तव्हां हक़ ऐं सच जी साफ़त कई आहे, हक़ ऐं सच जी कलम खई आहे। ऐं तव्हांखे ज़ाती ख़बर आहे शहीद नसरुल्लाह गॾाणी बि हक़ जे लाइ पंहिंजो आवाज़ उठायो। ऐं हिन दुनिया में हाणे उहो न आहे रहियो। छो त हीअं सम्झो हू असां सां शहीद हमेशह ज़िंदा हूंदो आहे, लेकिन ज़ाहिरी हू असां सां गॾु न आहे। लेकिन असां हिकु सवाब जो ख़ातिर असां हक़ जे लाइ पंहिंजी जान ते खफ़न ॿधूं, उहो कमु बहितर आहे। लेकिन असांजी इहा आहे त असां डीसी घोटकी सैयद मोहम्मद अली शाह हिकु नौजवान पढ़ियल लिखियल ऐं सुठी फैमिली सां तालुक़ रखे पियो। जी जी बिल्कुलु। माजिस्ट्रेट आहे ज़िले घोटकी जो, ईअं असांजी डीसी माजिस्ट्रेट। जी जी जी। असां इहो डीसी साहब खे इहो हिकु रिक्वेस्ट कंदासीं त तव्हांखे अलाह सां इज़त ॾिनी आहे साईं, तव्हां हिकिड़ो महिरबानी हिकिड़ो सिलाई कमु आहे, ही मुसाफ़िर खानो आहे मीरपुर माथले जो, जेको 3 साल खां वठी ही आरो प्लाट बंदि आहे। इन जो जेको आहे तव्हां विज़िट कयो ऐं इन जो जेको आहे ही सालानो जेको आहे बजट अचे पई उहा कंहिंजे खाते में वञे पई। जी जी। ॿियो टाउन कमेटी वारनि सां ॻाल्हायूं था, उहे चवनि था असांजो हे खातो ई न आहे। बाबा तव्हांजो खातो न आहे त प्राइवेट माण्हू, हिकु मां सोशल वर्कर, मुंहिंजो खातो त न आहे। हे आख़िर खातो सरकारी आहे त 20 लख हिन ते ख़र्च थियल आहिनि त हिकिड़ी शइ लॻल आहे, उहा शइ इस्तेमालु न थिए त उहो कहिड़े कम जी आहे? जी जी बिल्कुलु। वधीक हाणे को सुवाल आहे तव्हां सां पुछी सघो था साईं मसरूर साहब? न न, तव्हां ॻाल्हि करे रहियो त आरो प्लाट लॻल आहे, उनमें काफ़ी सामान बि हुयो, सोलर हुजनि, प्लेटां हुजनि, पखा हुजनि, टूटी हुजनि, इहे माना तव्हां चओ था चोरी थी विया आहिनि। हाणे ग़ैर फाल पिया आहिनि उहो आरो प्लाट। तव्हांजी टारगेट शिकार थियल आहिनि भाई, तबाह जा शिकार करे। जी जी, तव्हां चओ था माना ग़ैर फाल पिया आहिनि, उहो यूज़ में न आहिनि। जे यूज़ में न आहिनि, मालिकी न आहे, ज़ाहिर आहे जंहिं शइ जी मालिकी न हुजे न उहो जंग जो मिसाल पेश करे वेंदो आहे। उनमें पोइ जिन्नात बि रहंदा आहिनि, हुनमें पोइ माण्हू बि रहंदा आहिनि, पोइ ग़ैर मालिकी वारी शइ ईअं ई हूंदी आहे। हिकिड़ो मां सुवाल इहो करणो त हिकिड़ो मीरपुर माथलो इस्लाम फिरोज़ा मोहम्मद रमज़ान उमरो, ऐं उहो केतिरनि महीननि खां वठी जेको आहे प्लाट जो ख्यालु करे पियो। राति जो 11 बजे बि घुराईंदा आहिनि, उहो वीचारो हलियो ईंदो आहे। मतिलबु उनजी ड्यूटी आहे त 1 बजे 2 बजे उनखे फोन ईंदो आहे, बि उहो बग़ैर जुतियुनि जे हलियो ईंदो आहे हुते हाज़िरी भरंदो। ऑफिसर न कंदो आहे, आवाम कंदी आहे। आवाम कंदी आहे, असां सोशल वर्कर अॼु पाणी जी ज़रूरत आहे, संगत बीठी आहे, उहो वीचारो हलियो ईंदो आहे। ॾिसो था तेल काथे बीठो आहे वीचारो, हयात पिता बीठो आहे, राति जो अवेलो टाइम अचे थो, वीचारो भरे थो अची ख़िदमत करे थो, उन खे दिलासो ॾिनो त तोखे पगार ॾींदासीं। उहो वधि में तव्हांखे ख़बर आहे इस्लाम फिरोज़ जो कमु कॾहिं रोज़ी आहे कॾहिं न आहे। हिन जो फिल्टर आहे हफ़्ते या 15 ॾींहं चेंज कराईंदा, घटि में घटि 20,000 30,000 लॻे थो। अॼुकल्ह ॾिसो था माण्हुनि में पैसो ॾियण में आहे कोन, पर तोखे माथे मिनथा करे बाबा 150 वठी वीचारा 20-25,000 करनि था। हाणे केतिरो, हाणे हफ़्तो थियो आहे, ॾाढा मुसाफ़िर हुते परेशान आहिनि वीचारा पाणी जे लाइ, हाणे था वञनि माना मज़ो कोन्हे। वरी इहे साॻा नंढा मासूम ॿार बीमार थींदा, छो त हिते फैक्ट्रियूं त पाणी जेको आहे ज़ाहिरी आहे, इहे फिल्टर
साफ़ कंदो पाणी त मेन फिल्टर आहे, फिल्टर न हूंदो त पाणी कीअं आख़िर मासूम बीमार थींदा। पोइ ॾिसो था अॼुकल्ह रोज़ी कोन्हे, हर को परेशान लॻो पिया, वरी मासूम कीअं आख़िरी मासूम शाह साहब तव्हांजो इन जो बि मामले जो नोटिस डीसी साहब वटि ऐं उनजी पघार बि बहाल कराए, महिरबानी थींदी। न शाह साहब मां तव्हांजूं सॼियूं ॻाल्हियूं नोट कयूं आहिनि, मां तव्हांजूं सॼियूं ॻाल्हियूं ॿुधियूं आहिनि। तव्हां बि उथण वेहण वारा माण्हू आहियो ऐं असां बि अलहमदुलिल्लाह उथण वेहण वारा माण्हू आहियूं। तव्हां बि टाइम कढो, असां बि टाइम कढंदासीं, इनशाला डीसी साहब जे हली इहो इनशाला बहाल कराईंदासीं। ठीकु आहे, महिरबानी। हिकिड़ो नंढड़ो सोशल वर्कर आहे जेको स्क्रीन ते मां मासूमनि जी अखियुनि मां लुड़क ॾिसां पियो, भेणनि जी दुख थिए पियो, गुज़रा पियो, शरीर लॻल आहे, पाणी कोन्हे यार, असांखे पाणी जो कतरो न मिले, छा